ऐसा हीरोइन हमने की है आई भैया। हाँ है कि छतिये में 6 गोली ठोक दे बेले। स्वागत बा हमारा भोजपुर जिला में के कर ए पूरा भोजपुरी के सबसे खूबसूरत हीरोइन के जेकर नाम है अक्षरा सिंह जी। तो भोजपुर जिला में अगर केहू के स्वागत कल जला कहे से हमनी के माटी है जे पैदा भइल बन जा आ हम जहां आइल बानी हो जाई हम नहीं कह सकत कि हम कोनो बहुत बड़ जगह हम एही जाइल बनी जो हमारा गांव है बखोरापुर। जेकरा पे बखोरापुर माई का आशीर्वाद हो गइल दुनिया हिलावेला दुनिया। आई छोटा मोटा जगह ना तो सबसे पहले तो अक्षरा जी खातिर इतना जोरदार ताली बजाएं कि आगे बुझाओ कि वहां के भोजपुर में आइल बनी जोरदार वाला। थैंक यू। हम बगले के हैं। हां भाई 1 घंटा में रहुआ पहुंच जाए पटना। पटना पहले भोजपुर में आवत रहे। ठीक बा जे राजधानी में रहला ओकर कहानी होला। जे राजधानी में रहला ओकर कहानी होला आ जवन बखोरापुर के गांव में लइका रहला ओकर जिंदगानी होला। कबो कबो हीरोइन के अपना अखिया से देखेला रात सपना में ओकरो नया जिंदगानी होला। अरे ई बखोरापुर जी ए मंच पे हर एक सौभाग्यशाली कलाकार बा जिनका आवे के मिलल बा और हम सबसे भाग्यशाली बानी कि तनी देरी से आईनी लेकिन अपना गाँव आईनी कहे से कि हम दीपक भैया से एक बात कहले बानी कि दुनिया में कोनो कोना में कुछ भी हो जब जब भोजपुर जिला के फोन जाई या बात हो जाई तो दुनिया के सारा शूटिंग सारा सिनेमा सारा एल्बम एक दिन भोजपुर के धरती एक दिन एजा आवे के बा चाहे हालात कुछ होखे। हाँ एजा आवे के बाप रे बाप ज्यादा हिट बकाई बहुत ज्यादा बका कि शासन पर शासन के रोक दे भेले कि अपने ही सिस्टम सरकार हवे राजा हो। देखिए इस गाने का मतलब एक ही था। ये गाना हिट हुआ हमको नहीं पता है क्यों ज्यादा हिट हो गया लेकिन ये मतलब था कि भोजपुर का हर लड़का भोजपुर के माटी तनी गरम माटी हो। ऐजा के छोटको लइकवा कहेला कि हम ही सिस्टम है हम ही सरकार है बतियावो ना। आरा भोजपुर हो ओहू में बखोरापुर जी कि अपने ही सिस्टम सरकार हवे राजा हो। अजय भैया ए अजय भैया उधर छोड़िए इधर देखिए कि अजय भैया सिस्टम सरकार हवे राजा हो। हाय हाय भैया हम नीचे आ जाएगा तारा भी रे ई भोजपुर जी एजा गोड़े हाथे में सही पावर हो कि अपने ही सिस्टम सरकार हवे राजा हो। कि लोग नया पवन तरंगदार लोग नया पवन तरंगदार अरंगदारों के फतार हवे राजा हो। लोग नया पवन तरंगदार अरंगदारों के फतार हवे राजा हो। अरे तो जिला हवे भोजपुर गरम होला माटी आना के हुआ टल बना के हुआ टी। अजय भैया के बारे में सबसे अच्छी बात यह है जो मुझे पता चला कि भैया एक बहुत ही अच्छे समाज सेवी हैं और दूसरी चीज कि दीपक भैया ने हमको बताया कि अजय भैया पिछले 4-5 सालों से हर एक गरीब व्यक्ति के लिए सबसे पहले खड़ा रहते हैं। तो भैया इसके लिए माँ बखोरापुर काली ने आशीर्वाद जो आपको दिया है हम जैसे भाइयों को आप पे गर्व है कि आप जैसा मिट्टी का लाल यहाँ पैदा हुआ और आप हर परिवार के लिए सोचते हैं। एक भैया के लिए जोरदार ताली बजा के आप लोग अभिनंदन करिए। लेकिन अभी हम नहीं रंगदार लागत रंगदार रौरा लागत है। अच्छा भाभी प्रणाम मेरी गलतियों को क्षमा करिएगा। ना भाभी को बैठने दीजिए। मेरी गलतियों को क्षमा करिएगा क्योंकि
थोड़ा सा मोहब्बत में हम लोग एक्स्ट्रा हो जाते हैं। हाँ ठीक ना। एगो और गीत आइल बा भैया खाती हम कहते नहीं कि भारी है भारी था भारी रहेगा। अजय सिंह नाम क्या होता है हम बता रहे हैं कि भारी है भारी था भारी रहेगा कि रंगदारी सुन बाबू आय अब तो जारी रहेगा। अच्छा यो अच्छा लग गई, यो अच्छा लगा तब तो हो जे आ जाता हो जे ठीक बा। लेकिन एक बार गमछिया हाथ मिला ना जोन गमछिया कान्हा बोले बड़ा सुधारा जिला वाला स्टाइल में भोजपुर वाला गमछिया पहले अपन कहां अभी मत हिलाइए बे महाराज, बिना नेटवर्क के हिलाइएगा। मोबाइल है नेटवर्क धरने दीजिए तब नहीं हिलाइएगा। अजय भैया अजय भैया जेकरा कान पर गमछी बागरारा जिला भोजपुर के माटी के मर्द हवा तो हाथ में ले लही गमछी। आ तनी बताओ है जितना यूट्यूब रेजा लागल बड़ी सर 11 जिला का हो कि अपने ही सिस्टम सारा कार हवे राजा हो कि लोग नया पवन तरंगदार, लोग नया पवन तरंगदार, रंगदारों के भंडार हवे राजा हो। लोग नया पवन तरंगदार, रंगदारों के भंडार हवे राजा हो। अच्छा रामंगे भैया, अच्छा अच्छा हाँ ऊपर चल जाओ। पहले आशीर्वाद मिला तो ले लेवे दी, हाँ दे दी आशीर्वाद खाती आभार। ऊपरवा कहाँ से चल जी हम अब एगो बात। अरे बाप रे बाप इतना झंडा आइल हो जियो से। जय श्री राम। अब बुझाता कि अब कार्यक्रम शुरू भइल बखोरापुर में। अब के तनी गर्मी शरीर में शुद्ध भोजपुरी में भेटाइल बा। अक्षरा जी, अक्षरा जी आप ऐसा गाए हो कि स्पीकर में आग लगा दिए हो। हाँ तो अपने ही सिस्टम सरकार हवे राजा हो, हम थोड़े आग लगनी आग होई लोग लगौले बा।